तो संगवारी हो, ये हरे गुफा, तो चलो हमन चलथन। Thank you, thank you, thank you. तो संगवारी हो, सब्सक्राइबर दीदी घलो मिले हुए हे, तो चलो चलथन, बहुत ही सकरा हवे, तो अंदर चल के देखथन। साक्षी, एक झन यूट्यूबर आए वो। हाँ, हाँ, वहाँ, वहाँ। बहुत सारा गन्ना गाड़ी में लदे हुए माढ़े हुए बहुत सारा है यहाँ पास। तो मैं आप मन ला थोड़ा सा दिखाए कोशिश करहूँ गन्ना फैक्ट्री ला कि कैसे होथे और कैसे बनथे। तो ये शक्कर बन चुके हैं, निकाल के दिखा है थोड़ा सा शक्कर। ये तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नया व्लॉग में आप सबके स्वागत हे। हमन आज सुबह सुबह चाय के मजा लेत हन। ये दे मम्मी पापा मन पी ले, मैं पियत हावों, भाई भी अभी उठ के पियत हे बे चाय। वो पापा एती गुड़ काटत हे बे। अउ पापा आज जाने वाला है गुड़ फैक्ट्री। गुड़ फैक्ट्री? गुड़ फैक्ट्री, शक्कर फैक्ट्री। आज क्या यूट्यूबर बनेगी? गुड़ घलो बनथे वो। दोनों बनथे? ये दे दे, क्या यूट्यूबर बनेगी? क्या यूट्यूबर बनेगी? चाय टमाटर में है, नहीं तो। अब आज कैसे वीडियो अपलोड नहीं करे हस? सुत गया, अपन लाग रही। भारी सुत गे। उंघात रथे संगवारी हो या। हाँ, हाँ, दिन भर मड़ई घूमथे, दिन भर। अब मिठाई ला अपन कुरिया में रखे रहिस मम्मी, अब दिस नहीं है। एके संग खाइस हो यार। भाई, निकाल के खा नहीं सकता मैं, नींद के मारे सुत गया, मोर चॉइस बुध नहीं रहिस, तो मैं का तो बतातेस नहीं, मिठाई ला हो, ये दे से कही के, तो बताइस मम्मी। आते साठ बता हो, तनु तो मिठाई ला। बता हंसता, हमला बता हंसता। खा, खा, खा। किहो ना, देखो हमारे काली वीडियो डाले रहो ना, दिमाग से कर मारे के, देखो इसने करथे यार। पर मिठाई बने नहीं है, का मिठाई ला हस। मड़ई मन के मिठाई नहीं रहना चाहिए, मड़ई मन के मिठाई में कचौड़ा रहता है। पिसान वाला बना रहे थे वो मना, समझस नहीं। तो संगवारी हो, मैं नहा के बिल्कुल रेडी हो चुके हों, अउ भाई भी एती रेडी हो गए हे, बैठे हे बे, हाथ अउ मेकअप करत हे बे। फिर मेकअप करत हे। अउ कहाँ जाए बर अकच रेडी होय, आज रविवार हे, तभो ले देख ले। कहाँ जात हस? गंगा माई सिया देवी। गंगा माई? रानी माई। रानी माई। बोले भी नहीं आते, ओदे घूमे जात हे बे। ते के के झन जात हस, मोला कोन लेगी? ते का करबे जाके? वाह, ते का करबे जाके? घूमे जात हे। त महू घूमहूँ। तो ते का करबे जाके? अभी तो आ हस घूम के। एकदम गा, वहाँ कुछ नहीं है, मत जा। नहीं है, कुछ नहीं है, सही कुछ नहीं है। कुछ नहीं है। देख, सूखा सूखा है बे। अपन घूम के आगे तहन देख लेना, मोला एकदम बिल्कुल सूखा सूखा है बे। हाँ, जानत हूँ। और ना, बरसात दिन में जावे ना, तो मस्त रहथे, मस्त झरना मन चलत रहथे, झिर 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 झिर। चल भैया, हम जात हन, बाय बाय। जा ना गा, जा। वाह, का तमाशा है तोर? देबे कैसे लाल लाल हो जात हो भैया। होदी। चल ठीक है, बाय, मैं जात। तो संगवारी हो, हमन बीच रास्ता में आके फंस चुके हैं। एती जाना है कि एती जाना है, समझ नहीं आत हे। काहे बहुत समय बाद आए हुए हम, तो देखथन डायरेक्शन के थ्रू। तो ये लिखे हुए सिया देवी मंदिर। तो फाइनली सिया देवी मंदिर पहुंच चुके हैं। क्या जूता चप्पल यहाँ? तो संगवारी हो, फाइनली लगभग 10 से 12 साल बाद में यहाँ रिटर्न पहुँचे हुए हवों। जब छोटे रहों तब आए रहों, कुछ इस प्रकार से यहाँ के माहौल। तो चलो मैं आप मन ला देखा। मोर जानती में सिर्फ ये वाला बजरंग बली जी रिहिस हावे, और ये मंदिर मन ह तो अभी बने हुए हावे नया नया। चप्पल पहन के थोड़ी न जाबे भाई। तो संगवारी हो, हमर महाराज भाई ला गुफा पता नहीं है, एती हवे झरना और गुफा भी यही साइड हावे। तो ये हरे झरना कुछ इस प्रकार से। यहाँ अभी बहुत सूखा के मौसम है तो एकदम शांति है। और ये पास हवे गुफा, तो चलो मैं आप मन ला थोड़ा सा दिखाता हूँ। तो संगवारी हो, ये हरे गुफा, तो चलो हमन चलते हैं। Thank you, thank you, thank you. तो संगवारी हो, सब्सक्राइबर दीदी घलो मिले हुए हैं, तो चलो चलथन, बहुत ही सकरा हवे, तो अंदर चल के देखथन हमन। जा, जा, कुछ नहीं, आराम से जा, आराम से जा, निकल जाओ भाई। तो संगवारी हो, चलो हमन अंदर चलथन अभी, और बहुत ही सकरा है ये। मोबाइल के फ्लैश लाइट वाले भाई। तो संगवारी हो, कुछ इस प्रकार से यहाँ अंदर गुफा, और पहली बार घुसत हावों मैं गुफा में। हो गए तो। रुक बे भाई। आराम से, आराम से, आराम से। आराम से उतरो, रुक बे भाई, जी मेरा। हाँ, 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 हाँ। ये पहली बार इसने जगह में आता ना। तो संगवारी हो, गुफा के अंदर हमन एंटर कर चुके हवन। बहुत ही सकरा है गुफा। दीदी मन डरत भी हावे। डरो मत, डरो मत, कुछ नहीं, आराम से। अरे साइड से भैया मन अउ आवत हवे। वो ये देख सकते हो, महाराज भाई भी आवत हवे। अरे भाई, मोबाइल के साथ मोर हाथ नहा, कितनी नहा के। आराम से, आराम से, एक साइड होके जान तू सार। भाई, जगह नहीं, कहाँ एक साइड हो जाबे? जगह नहीं है, मैं कैसे सटक दूँ का यार? नहीं सकत, चल नहीं आती, ये सब नहीं कही यार। अउ आहो भैया, यहाँ आप मन हा। अउ आहो यहाँ। अउ आहत नहीं आहो यहाँ। कई बार आ गए। चल नीचे का, चल। हाँ, हाँ। चल नीचे का। हाँ, हाँ। भाई, आथो, आथो। बहुत ही सकरा है संगवारी हो अंदर। करना देख ले, पत्थर में ना मुड़ी तक एकदम से नहीं जाना। ये देख ऊपर, ऊपर में ये देख। जान दो, जान दो, जान दो, जान दो। ये पत्थर भी लगे देख, भी देख। चलो बता दे। जय माता रानी। सिर वीर ला दिखा के हो भैया ना, देख के। हाँ, ये पूरा पत्थर पत्थर है, पत्थर है लगभग जी। शिवम, एक घाव घुसबो रे। एक घाव घुसबो? हाँ। वाह, बड़ा डेयरिंग आदमी है भाई तुम। आराम से, आराम से, आराम से, आराम से। आराम से, आराम से। साक्षी, एक झन यूट्यूबर आए वो। हाँ, हाँ, वाह, वाह। संगवारी हो, दीदी मन ह मोर पहचान डरिस हे, अमलेश भी यहाँ गे रहो, तेला वीडियो देखे हवे। बहुत ही सकरा है अंदर, बहुत ही आराम से निकलत है। हाँ, हाँ। लाइट, लाइट ऊपर दिखा, मोबाइल लाइट। हाँ, देखा। जय माता दाई। जय माता रानी। जय माता रानी। जय माता दाई। तो संगवारी हो, कुछ इस प्रकार से यहाँ नीचे उतरे हवन और अभी बाहर आ चुके हवन। और साइड देख सकते हो, अभी झरना बहुत ही शांत शांत हवे, काहे कि बारिश के मौसम नहीं है, ठंड के मौसम है, सूखा हवे। और ये दीदी मन हरे मोर सब्सक्राइबर, बहुत टाइम से चिल्लात हवे। तो चलो फोटो वगैरह खिंचा ले। आप मन भी हरो? कौन गाँव के हरो? सोमनी। चलो बढ़िया। चलो। हाँ, हाँ। तो संगवारी हो, तुषार भाई ला अंदर घुस के मजा आ गे। हो जाबो, एकर हो जाए के मन होथे। तो देख सकते हो, साइड अभी भीड़ लगे हुए हवे। जाबो? हाँ, चलना। ए भगवान, कैसन शौक लागत। तो चलो संगवारी, एकर शौक पूरा कर देथन, एक राउंड अंदर से आ जाथन। तो संगवारी, हमन अभी सेकंड राउंड अंदर जावत हवन। तो चलो चलथन अभी। तो संगवारी हो, देख सकते हो, ये प्रकाश आवत ही, ये एंट्री हरे और ये हरे बस एग्जिट, जो भाई खड़े है, बस इतना ही हवे, बट बहुत ही सकरा हवे है। किलोमीटर के मजा आ जातिस ना? मजा आ जाती। भाई फड़फड़ाक मर जाही एक आध झन इसने में। और ये साइड सब नीचे झरना स्थल हरे है, यहाँ पे सब एंजॉय करत है, देख सकते हो कुछ इस प्रकार से। तो ये साइड है शंकर पार्वती मैया और हमन निकल चुके हवन गुफा से बाहर। अब चलथन हमन ह घर। तो संगवारी हो, पापा बस लाही कारखाना करके सोचे रहे हैं, लेकिन हमन आ गए हैं, मम्मी और मैं, ये दे, और ये दे पापा है वे, ये दे, और साइड पीछे साइड में बहुत सारा गन्ना गाड़ी में लदे हुए माढ़े हुए बहुत सारा है आपस। तो मैं आप मन ला थोड़ा सा दिखाए कोशिश करहूँ गन्ना फैक्ट्री ला कि कैसे होथे और कैसे बनथे तेला। तो वीडियो में आप मन बने रहो। तो संगवारी हो, यहाँ पे बहुत बहुत सारा मशीन हवे। ये तरफ भी मशीन और ये तरफ भी मशीन, सब तरफ मशीन ही मशीन है। देख सकते हो। आ गए हैं फैक्ट्री के एकदम पास। ये दे, यहाँ पास पूरा गन्ना मन ह रखे हुए हेबे और ये साइड हेबे और फैक्ट्री। तो यहाँ से गन्ना जाना स्टार्ट होथे करके बतात हेबे और ये तरफ से गन्ना अंदर जाथे। देख सकते हो यहाँ पे मशीन चलत हेबे मस्त। और हमन जात हन अंदर, यहाँ भी चलत हे ये मशीन। तरफ भी ये बहुत सारा मशीन लगे हुए हेबे। हमन जात हन ए तरफ, का हे देखथन। हाँ? और ये हरे भट्टी। अरे दादा रे, खतरनाक आगी हे अंदर। मैं नहीं जाऊँ नजदीक, एकदम आछे में। वहाँ ऊपर में निकलत हे रस, गन्ना के रस। रस सकलात हे बे गन्ना के। अभी ऊपर में चढ़ के देखबो, चलो का हे तो देखथन। और यहाँ बनत हे बे शक्कर, आग ओती आग में पक के ए तरफ बनत हे बे शक्कर रस हा। तो ये शक्कर बन चुके हे, निकाल के दिखा हे थोड़ा सा शक्कर। और ये तरफ है शक्कर गोदाम, जहाँ पे पूरा शक्कर बन के रखे हुए हे बे बोरी बोरी। यहाँ है पूरा शक्कर बड़े गोदाम में। संगवारी हो, हमन सब झन घूम के घर आ गए हैं, हमन भी आ गए हैं, भाई भी आ गए हैं और हमन घर खाना तो नहीं बनाए हन, रोटी बनाए हन। तो पापा रोटी खात हे, एती मम्मी बेलत हे, एती भाई खात हे, और एती मैं सेकत हों रोटी ला। ले बोला, का का बोलत रहे इस पे? ले ना, का का लागत, बोल ना। माथ वाथ मन अब्बड़ पिरात हे। काबर पिरात? बले घुमाए लगे से काबर माथ पिरात हे? अरे वो करता भाट के मशीन मन के बजाई को। वहाँ से अब इतना मीठा मीठा सेंट नार करहज गा। ए दे तो रोटी जर के ब्लॉगिंग के चक्कर। अबे संगवारी, मोर रोटी जरगे का ब्लॉगिंग के चक्कर में। अरे यार। ठीक करके हाँ बस। तो संगवारी हो, आज के वीडियो बस यही तक। अगर वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब मत करू। अब बने लागिस होही त सब्सक्राइब कर लू, अउ कमेंट घलक कर दू बने लागिस होही त। हमन मिलथन कोनो अगले इंटरेस्टिंग वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। ए, जय छत्तीसगढ़ का? जय छत्तीसगढ़। तेहा? बाय छत्तीसगढ़। बाय। अउ तेहा? जय छत्तीसगढ़।